ल देखे हंव बेटा, अब्बड़ सुंदर हे रे। अब तो उहीच ला मैं अपन घर के बहू बनाहूं। अरे वो तो एक नंबर के अड़ियल अउ घमंडी लड़की हे। हेलो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों खम्मू। आज बात करथन हमर छत्तीसगढ़ के सुपरहिट मूवी चल हट कोनो देख लिही, जेन मूवी ला देख के अइसे लगिस कि कोनो काबर ही देख लिही। सच बताऊं तो संगवारी हो, ये मूवी ला मैं ह ना सिर्फ अउ सिर्फ सतीश जैन जी के कारण देखे हूँ, काबर कि ओकर मूवी के बात ही कुछ अलग रथे। लेकिन ये मूवी में सतीश जैन जी के पहली मूवी जैसे कुछ भी नजर नहीं आइस हावे। बैगन। हाँ भाई, ये मूवी में ऐसे देखने लायक ऐसे कुछ भी नहीं है। लव स्टोरी जो कि उतना खास भी नहीं है, और ये मूवी में राजनीति दिखाए है, वो भी उतना खास दिखाए नहीं है। जैसे कि मोर छइहां भुइयां, झन भूलो माँ बाप, लैला टिप टॉप, चैला अंगूठा छाप, ये सब मूवी ह ना सतीश जैन जी के आइकॉनिक मूवी हरे, जेन मूवी ला एक बार देखस चाहे बार बार देखस, कुछ अलग ही फील आथे। बात तो सही है। सच बताऊं तो संगवारी हो, ये मूवी ह मोला उतना कुछ खास नहीं लगिस हावे। वन टाइम वॉच मूवी हरे, अगर आप मन के पास टाइम होही त एक बार देख सकथो। और ये मूवी के गाना मन के बात करबो तो बहुत कुछ खास नहीं है। सतीश जैन जी के मूवी के ओकर गाना मन ही मूवी के जान। जैसे मोर छइहां भुइयां, लैला टिप टॉप, छैला अंगूठा छाप, झन भूलो माँ बाप, ये मन में ना मूवी मन के जान ओकर गाना मन हरे। जेन हिसाब से सतीश जैन मूवी के गाना मन ला प्रेजेंट करथे, ओला फील कराथे, ये सब चीज से ना सतीश जैन जी के मूवी अउ निखर के आ जाथे। लेकिन ये मूवी में ना ये सब चीज मोला मिसिंग लगिस हावे। हाँ, ये मूवी के हीरो दिलेश साहू अउ अनिकृति चौहान अउ बाकी एक्टर, ये सब मन अपन अपन काम ला बहुत अच्छा तरीका से करे हावे। सिर्फ इकरे एक्टिंग के दम में ये मूवी ह चलत हावे। बाकी ये मूवी में स्टोरी के नाम में बस मूवी के नाम हावे चल हट कोनो देख लिही। मोर हिसाब से तो मूवी के नाम चल हट कोनो देख लिही नहीं रहना रहिस, बल्कि ये रहना रहिस कि चल हट कोनो नहीं देखे। बाकी संगवारी हो, आप मन बताओ, आप मन ये मूवी ला देखे हो कि नहीं? अगर नहीं देखे हो तो एक बार देख लेव, अउ देखे के बाद बताओ कि ये मूवी आप मन ला कैसे लगिस हावे। तो जल्दी जल्दी कमेंट करो। आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में।